अपू कौन है लाटिन जीवु हाँ लाटिन जीवु तू टॉयलेट जीवु हाँ बाट खोलुनी भाई बाट खोलुनी बाथरूम रे भाई अच्छी हाँ जा जा डाकिबु जा गोल डाकिबु डाकिबु खोल क खोल क खोल क खोल खोल क बाट खोल बाट खोल बाट खोल बाट खोल क बाट खोल खोल दे डाकी दे डाकी दे क बाट खोल क बाट खोल चल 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 जा खोल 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 डाकी दे डाकी दे डाकी दे अरे अंशु खोल से जीव जीवु बाबनो गो कर जीवु सी जीवु